Satsang with Mooji.
جاكي كورجي
أنا أقول لك إيه، وده تندم، شو أن شو يا
मुझे पूरा जी दिखा जाओ मुझे पूरा दिखा दे पूरा जी क्या तुम पूरा दे दिला क्या तुम पूरा दे सुम्बा कोर्तो दुई जोरा जुत्ता दुई जोरा उमस पाँचवटा लुगु लुगु के केलाजी अनि कपडा पाइ सी इनर नलगिङ भुरे थेन्जी भुरे हुन्छु नि भुरे भुचिन नि गजिन तोर्ची नि हुन्छु चेङ गोलम नि गोलम पुजे नि चलो जी गजिन नि जिजिक रेजु पुजे गु अनि पाङ्दे चुक्जुम केदिन नभए टुक्पा चुक्जुम केदिन नभए सिवा चु काउ चुक्जुम ज्याकेट जिक स्वेटर टुक सङ्गु गोनम जिक सङ्गु छिन्जी जिक सङ्गु गोनम रोक्तेन जिक सङ्गु छिन्जी रोक्तेन जिक अनि सङ्गु सीमा पुरुक जिक अनि तिग्रा जिक से तलकु
아드네 주루 니체투 유 주줌 야 아 제제케 나무지 포라직 자퉁기 포라직 무지 아드네 자브라직 아드네 아주 가장 나네 라 주 아주 가장지 가몽디키 나가 딘락 아드네 오타 오타 가마다지 딜락타 세티스토지 아드네 싱 한국 사바로 카톡 지자지 이 삼성 TV 바티 인지 그다음에 축투지 캄벌 툴로지 캄벌 산로지 점마오지 근데 하나까지 혼자 그러면은 같이 잡아지 아무튼 저 이제 저런 면은 계지 돼요 이제 캡프라 아마 캡프라 김해 이직진이 아래 동업 중요한 어 김해 이직 김해 이직 내
Yeah.